پر آپ کو دیں روس یوکرین تنازع کا کوئی فوجی حل نہیں، پاکستان ڈائیلاگ اور سفارتکاری کے ذریعے تنازعات کے حل کا حامی ہے۔ تنازعات کے حل کے لیے بات چیت کا راستہ اختیار کیا جائے۔ اقوام متحدہ میں پاکستان کے مستقل مندوب آصف افتخار کا خطاب، کہا کہ روس یوکرین جنگ کے خطے پر گہرے اثرات مرتب ہو رہے ہیں، دونوں فریقین مذاکرات کی میز پر مسائل حل کریں، تنازع کے حل کے لیے مذاکرات کیے جائیں۔ برازیل کے شہر بیلیم میں جاری کوپ 30 کانفرنس کے موقع پر کانفرنس سینٹر میں لگی آگ پر قابو پا لیا گیا، کوئی جانی نقصان نہیں ہوا۔ برازیلی حکام کے مطابق مندوبین کو دوسری جگہ منتقل کر دیا گیا تھا۔ مندوبین واپس آ کر مباحثہ جاری رکھیں گے یا اسے مؤخر کیا جائے گا، یہ ابھی واضح نہیں ہوا۔ فورنزک ٹیمیں آگ لگنے کی وجوہات کی تحقیقات کر رہی ہیں۔ آگے بڑھیں گے۔ وزیر اعظم شہباز شریف نے کہا ہے کہ مارکہ حق میں بھارت کو مئی کی جنگ میں زناٹے دار تھپڑ رسید کیا تھا۔ امریکی کانگریس کی رپورٹ نے اس پر مہر ثبت کر دی۔ صدر ٹرمپ متعدد بار بھارت کے ساتھ نئے طیارے گرانے کا ذکر کر چکے ہیں۔ فیلڈ مارشل کی شاندار قیادت نے جنگ میں مجھ سے مشاورت کر کے بہترین فیصلے کیے۔ پاکستان کو معاشی میدان میں بھی جلد فتح نصیب ہوگی۔ وزیر اعظم پاکستان باغ میں دانش اسکول کا سنگ بنیاد رکھنے کی تقریب سے خطاب کر رہے تھے۔ مئی میں جو یدھ ہوا تھا اور ہندوستان کو اس 4 دن کی مختصر جنگ میں افواج پاکستان نے ہندوستان کو جو زناٹے دار تھپڑ رسید کیا تھا، آج امریکہ کی کانگریس کی رپورٹ نے بھی اس کے اوپر مہر لگا دیا ہے کہ پاکستان کی افواج نے واقعی، اور اب تو پریزیڈنٹ ٹرمپ ہر تقریر میں ذکر کرتے ہیں کہ 7 نئے نکورے جہاز پاکستان نے گرائے۔ تو یہ پاکستان کو اللہ تعالیٰ نے جو اس عزت سے نوازا ہے، آج 4 دن کے اندر ہندوستان کی فوج وہ گھٹنوں کے بل گری۔ تو یہ کیا تھا؟ فیلڈ مارشل شہید آصف منیر کی شاندار قیادت، بلا خوف انہوں نے میرے ساتھ مشاورت کر کے فیصلے کیے، اور پھر جس طرح اللہ تعالیٰ نے پاکستان کو آج فتح عطا فرمائی ہے، انشاءاللہ معاشی میدان میں بھی ہم دن رات محنت کر کے پاکستان کو اس کا حق دلوانے میں محو ہیں۔ آزاد کشمیر کی طرح مقبوضہ جموں کشمیر کو بھی آزادی چاہیے، اور اس کے لیے پاکستان ہر لحاظ سے سفارتی، اخلاقی بھرپور تعاون آج تک کیا اور کرتا رہے گا۔ آج پورے پاکستان میں یہ دانشگاہیں دن رات تعمیر اور ترقی کے ذریعے پھیل رہی ہیں۔ پاکستان کی تاریخی کامیابی، فخر پاکستان JF-17 تھنڈر کی اونچی اڑان۔ پاکستان کے ایک دوست ملک کے ساتھ لڑاکا طیارے کی خریداری کا MOU طے پا گیا۔ معاہدہ پاکستان کی دفاعی صنعت کے لیے بڑا سنگ میل قرار۔ پاکستان ایئر فورس کا دستہ دبئی ایئر شو 2025 میں شرکت کے لیے متحدہ عرب امارات میں موجود ہے۔ ایئر شو میں ایئر چیف مارشل ظہیر احمد بابر سدھو بھی شریک، دوست ممالک کے فضائی سربراہان کے ساتھ اہم ملاقاتیں کی۔ اسلام آباد سے یہ رپورٹ دیکھیے۔ دبئی ایئر شو میں JF-17 تھنڈر طیارے کی دھوم، ہوابازی شعبے کے ماہرین اور شائقین کی بھرپور دلچسپی۔ پاکستان ایئر فورس کا دستہ دبئی ایئر شو 2025 میں شرکت کے لیے متحدہ عرب امارات میں موجود ہے۔ ایئر چیف مارشل ظہیر احمد بابر سدھو نے اس موقع پر UAE کے انڈر سیکرٹری برائے دفاع لیفٹیننٹ جنرل پائلٹ ابراہیم ناصر العلاوی سے ملاقات کی۔ ایئر چیف UAE ایئر فورس اینڈ ایئر ڈیفنس کے کمانڈر میجر جنرل راشد محمد الشمسی سے بھی ملے۔ اس دوران تربیتی شعبوں میں تعاون اور ایروسپیس ٹیکنالوجیز میں اشتراک پر تبادلہ خیال کیا گیا۔ اماراتی عسکری قیادت نے پاک فضائیہ کی جدت طرازی اور صلاحیتوں کو سراہا، مشترکہ مشقوں، پیشہ ورانہ تبادلوں اور مزید عسکری شراکت داریاں استوار کرنے کا عزم بھی ظاہر کیا۔ مختلف ممالک نے ایئر شو میں شریک JF-17 تھنڈر میں خصوصی دلچسپی کا اظہار کیا۔ ایک دوست ملک کے ساتھ لڑاکا طیارے کی خریداری کا MOU بھی طے پا گیا، جو طیارے کی عالمی مقبولیت اور پاکستان کی ایروسپیس صلاحیتوں پر مستقل بین الاقوامی اعتماد کا مظہر ہے۔ خیبر پختونخوا میں سیکیورٹی فورسز نے مختلف اضلاع میں 5 کارروائیاں کی۔ بھارتی حمایت یافتہ فتنہ الخوارج کے 30 دہشت گرد جہنم حاصل کر دیے گئے۔ ضلع کرم میں سب سے زیادہ 23 دہشت گرد مارے گئے۔ تفصیل جاننے کے لیے یہ رپورٹ دیکھیے۔ خیبر پختونخوا میں سیکیورٹی فورسز کے 5 انٹیلیجنس بیسڈ آپریشنز، بھارتی حمایت یافتہ فتنہ الخوارج کو بھاری جانی نقصان،
ISPR के मुताबिक सिक्योरिटी फोर्सेज ने ख्वारिज की मौजूदगी की इतला पर जिला कुरम में कार्रवाई की। इस दौरान शदीद फायरिंग के तबादले में 12 दहशतगर्द हलाक किए गए। इसी इलाके में एक कार्रवाई में मजीद 11 दहशतगर्दों को ठिकाने लगा दिया गया। जिला मोहम्मद में भी ख्वारिज की मौजूदगी की इतला पर सिक्योरिटी फोर्सेज ने टारगेटेड कार्रवाई की। इस दौरान शदीद फायरिंग के तबादले में 4 ख्वारिज हलाक किए गए। लक्की मरवत में एक और झड़प के दौरान 2 ख्वारिज मारे गए। टांग में एक और झड़प के दौरान एक खारजी को हलाक किया गया। ISPR का कहना है कि दहशतगर्दी के खात्मे की मुहिम पूरी शिद्दत के साथ जारी रहेगी। मुल्क से बैरूनी हिमायत याफ्ता दहशतगर्दी का मुकम्मल कला कमा किया जाएगा। अमरीकी रियासत टेक्सास की अदालत ने MQM लंदन की सरगर्म कारकुन कहकशा हैदर को 8 साल कैद की सजा सुना दी। कहकशा हैदर खान को बैनुल-अक़वामी दहशतगर्दी से मुताल्लिक झूठे बयानात देने के जुर्म में सजा सुनाई गई। बैरून मुल्क बैठकर नाम नेहाद इंसानी हुकूक की आड़ दहशतगर्दी का एक और नेटवर्क बेनकाब, पाकिस्तान में इंतशार और दहशतगर्दी की मुर्तकिब मुजरिमा को अमरीकी अदालत से सजा। कहकशां हैदर ने MQM लंदन के लिए भर्ती और सहूलतकार के तौर पर काम किया। पाकिस्तान में दहशतगर्द हमलों के लिए रकूम मुंतकिल करती रही। अमरीकी अदालती रिकॉर्ड के मुताबिक मुजरिमा ने कराची में आतिशजनी और पेट्रोल बम हमलों की मनसूबाबंदी की। अमरीका में बैठकर फंड्स जमा किए, हदफ का इंतखाब किया और हमला आवरों के लिए असलहा खरीदने में मदद की। अदालत के मुताबिक कहकशां हैदर ने FBI से अपनी शमूलियत के बारे में भी झूठ बोला। जनवरी 2023 में कहकशां ने एक शख्स को कराची में पंजाबी मलकियत वाले 2 पेट्रोल पंप्स पर आतिशजनी करने के लिए भर्ती किया। कहकशां हैदर ने मुसलसल खुद को एक नाम नेहाद इंसानी हुकूक की कारकुन के तौर पर पेश किया। माहौलियात और जबरी मशक्कत के खात्मे के लिए पंजाब के इक़दामात की तारीफ। अमरीकी अरकान कांग्रेस का वज़ीर आला पंजाब मरियम नवाज को खुसूसी खत। अमरीकी कानून साज ने कहा कि पंजाब इक़्तिसादी ताउन का मुस्तकबिल का दरवाज़ा साबित हो सकता है। पाकिस्तान अमरीका मुआशी शराकत दारी में नई जान पड़ेगी। पंजाब हुकूमत के साथ हर मुमकिन ताउन के लिए तैयार हैं। अमरीकी अरकान ने पंजाब को पायलट सूबा करार देने की तजवीज़ दे दी। हसन रजा की रिपोर्ट आप देखिए। पंजाब हुकूमत के विजनरी इकदामात को दादे तहसीन। अमरीकी अरकान कांग्रेस का वज़ीर आला पंजाब मरियम नवाज को खुसूसी खत, लीडरशिप को सराहा। खत में कांग्रेस मेंबरान ने कहा कि पंजाब हुकूमत ने भट्टा सनत की जदीद कारी का जुर्रतमंदाना फैसला किया। माहौलियात और जबरी मुशक्कत के खात्मे के लिए पंजाब के इकदामात काबिल तारीफ हैं। मरियम नवाज हुकूमत का जदीद मैकेनाइज्ड भट्टा मॉडल खित्ते के लिए मिसाल बन सकता है। अमरीकी कानून साज ने कहा, पंजाब बैनुल-अक़वामी जिम्मेदारियों की तकमील के लिए सही सिमत पर गामजन है। पंजाब में इस्लाहात गैर मुल्की सरमायाकारी को तेज करेंगी। जदीद सिस्टम पंजाब को अमरीकी कंपनियों के लिए पुरकशिश बनाएगा। पाकिस्तान को बैनुल-अक़वामी कवानीन की पाबंदी में मदद मिलेगी। पंजाब हुकूमत के साथ हर मुमकिन तामन के लिए तैयार हैं। सूजी और बर्गमिन का खत वाशिंगटन में पाकिस्तान से मुतल्लिक पॉलिसी हलकों की संजीदगी जाहिर करता है। उनका मुशतरका खत पाकिस्तान अमरीका ताल्लुकात पर अहम पॉलिसी पैगाम तस्वुर किया जा रहा है। आलमी मंजरनामा आपको बताएं। नौमंतखब मेयर न्यूयॉर्क ज़ोहरान ममदानी आज सदर ट्रंप से मुलाकात करेंगे। तर्जुमान व्हाइट हाउस कैरोलिन लेविट ने रद्द-ए-अमल में कहा कि एक कम्युनिस्ट सदर ट्रंप से मिलने आ रहा है। अमरीका G20 इजलास में शरीक नहीं होगा। जनूबी अफ्रीका के सदर ने अमरीका और सदर ट्रंप से मुताल्लिक बयानात दिए। तर्जुमान व्हाइट हाउस कैरोलिन लेविट की प्रेस कॉन्फ्रेंस। व्हाइट हाउस ने कहा कि यूक्रेन जंग के खात्मे के लिए मुस्बत गुफ्तगू हुई है। स्टीव विटकोफ और मार्को रूबियो ने गुज़श्ता हफ्ते यूक्रेनी हुकाम से बात की। हमारा मानना है कि यूक्रेन का मंसूबा दोनों फरीकों के लिए काबिल कबूल होना चाहिए। उधर बरतानवी इमिग्रेशन निज़ाम में मज़ीद सख्तियों का ऐलान। मुस्तकिल रिहाइश के लिए क़याम की मुद्दत 10 बरस कर दी जाएगी। नए मुजव्वज़ा कानून का इतलाक़ 2021 के बाद 20 लाख अफराद पर भी होगा। बरतानवी वज़ीर दाखिला शबाना महमूद का पार्लियामेंट में बयान कहा कि बरतानिया में मुस्तकिल रिहाइश के ख्वाहिशमंद अफराद का क्रिमिनल रिकॉर्ड ना हो। ख्वाहिशमंद अफराद को अंग्रेज़ी बोलना और उन पर कोई कर्ज ना होना चाहिए। डॉक्टर और नर्सें 5 बरस बाद मुस्तकिल रिहाइश के लिए रुजू कर सकेंगी। ज़हीन अफराद ज़ायद आमदनी एंटरप्रेन्योर्स 3 बरस में अप्लाई कर सकेंगे, जबकि गैर कानूनी आने वालों को 30 बरस तक मुस्तकिल रिहाइश के लिए इंतजार करना पड़ेगा। बरतानिया में हमेशा के लिए आबाद होना कोई हक नहीं बल्कि इस्तेकाक है जिसे कुछ करके हासिल करना चाहिए। गज़ा की सूरत हाल आपको बताएं। इसराइल की गज़ा जंगबंदी माहिदे की खिलाफ वर्जियाँ जारी। सेहूनी फोर्सेस के हमलों में 24 घंटों के दौरान मजीद 32 फ़लस्तीनी शहीद, मुतअद्दिद ज़ख्मी। खान यूनुस के करीब फ़ज़ाई हमले में 3 फ़लस्तीनी जामे शहादत नोश कर गए। नासर अस्पताल के करीब इलाके में 2 अफराद शहीद। गज़ा में शोहदा की मजमूई तादाद 69,000 से ज़ायद, ज़ख्मियों की तादाद 1 लाख से ज़ायद हो गई।
नाज़रीन, सऊदी अरब की गाज़ा और शाम में इजरायली जारहियत की शदीद अल्फाज में मजम्मत। गाज़ा और खान यूनुस पर हमले नाकाबिल कबूल हैं। सऊदी वजारत खारजा की जानिब से ये बयान आया है। कहा कि इसराइली इश्तियाल से खित्ते का अमन खतरे में है। गाज़ा पर हमले फौरी तौर पर बंद कराए जाएँ। 1974 के माहिदे पर अमल दरामद ज़रूरी है। सऊदी अरब की शाम की सरहदी खुद मुख्तारी पर हमलों की भी मजम्मत। कहा शामी सरहदी इलाकों की खुद मुख्तारी का एहतराम किया जाए। सऊदी अरब का आलमी बरादरी से इसराइली खिलाफ वर्जियाँ रोकने का मुतालबा। रूसी सदर व्लादिमीर पुतिन का रूसी फोर्सेस के वेस्ट ग्रुपिंग की कमांड पोस्ट का दौरा। रूस के चीफ ऑफ जनरल स्टाफ की सदर व्लादिमीर पुतिन को जंग से मुताल्लिक ब्रीफिंग दी। रूसी चीफ ने कहा कि यूक्रेन के अहम शहर कुप्यांसिक पर कब्जा कर लिया। पुतिन को यूक्रेनी इलाकों कोस्तिया, करामातोर्स्क और कुप्यांसिक के महाजों पर सूरत हाल से आगाह किया गया। रूसी सदर व्लादिमीर पुतिन ने कहा कि यूक्रेनी फौजियों को महफूज तरीके से हथियार डालने दिए जाएं। पुतिन